सब गोटे का हमार नाम है सृजन आनंद और आज हम सब बात करबे बाबा साहेब भीमराव अम्बेडकर के बारे में। तो बाबा साहेब भीमराव अम्बेडकर के जन्म भेल रहे 14 अप्रैल 1891 में रामदेव अम्बेडकर और भीमबाई के घर में। ये अपन भाई सब छोटे रहते और हिंकर पापा एगो सूबेदार मेजर रहते। तो 5 साल में इनका स्कूलिंग शुरू हो गए, लेकिन इनका प्रॉब्लम ही रहे जे कोनो छोट जात के रहले और पहले तो आप तो खाली प्रॉब्लम नहीं है, लेकिन पहले ई प्रॉब्लम रहे जे छोट जात का बहुत दिक्कत होते रहे। तो आगू चल के ई प्रॉब्लमों को ठीक केलखिन भीमराव अम्बेडकर। तो फिर एक बाद फिर ई मुंबई शिफ्ट हो गए इनके पापा और ई एलिफस्टोन स्कूल में पढ़ लगलखिन। एलिफस्टोन स्कूल में जहन पढ़ लगलखिन ओकर 2 साल बाद मेरे पापा रिटायर हो गए। धीरे धीरे पाई का कमी हुआ लगले, लेकिन इनका स्कॉलरशिप भेट गेले और ये अपन बीए कॉलेज की बैचलर ऑफ आर्ट्स। एक बाद फिर इनका गवर्नमेंट ऑफ बड़ौदा में नौकरियो हो गए। गवर्नमेंट ऑफ बड़ौदा डिसाइड करके जे कुछ लोग को वो बाहर भेजते पढ़े, तो इहो सेलेक्ट हो गए। फिर यूएस से एमए केलखिन। ओकर बाद फिर ई सोचलखिन जे हमरा लंदन जाए के चाहिए लॉ बैरिस्टर पढ़े ला, लेकिन फिर कुछ दिन बाद इनका न्यूज़ भेटले जे इनका पापा बहुत सीरियसली बीमार रहथिन। तो तैं हिनका ई वापस गेलखिन और जहन जावे तक इंडिया पहुंचलखिन महाराष्ट्र में रहते रहथिन। भीमराव अम्बेडकर महाराष्ट्र के छथिन। तो जहन पहुंचलखिन तो तहन इनका बुझेले जे इनकर पापा तो मरि गेल रहथिन। इनका बहुत दुख भेलै। एगो और बात हम मिस कऽ गेलहुँ जे 16 साल में हिनकर बियाह भऽ गेल रहे रामबाई से। ओकर बाद फिर ई ओकर बाद से इंडिया में रह लगलखिन अपन वाइफ के साथ और इनका गवर्नमेंट ऑफ बड़ौदा में जॉब रही है। इनका यूनिवर्सिटियों में जॉब हो गए, तो बढ़िया पाई भेटत रहे, लेकिन ई पाई बहुत बचबैत रहथिन ताकि ई फिर से लंदन जाकर अपन लॉ बैरिस्टर कऽ सकथिन। तहन फिर ई जहन किछ पाई बच गेलै तहन ई लंदन गेलखिन लॉ बैरिस्टर करे ला और फिर पूरा केलखिन लॉ बैरिस्टर। इन वापस लाकर इनका बुझेले जे हमर सबके एते इम्पोर्टेंस नहीं छै, जान हम सब किछो करते, यानी डिप्रेस्ड क्लास रहे। तो फिर ये बात ला बहुत लड़बो केलखिन। और बाद फिर जब फर्स्ट राउंड टेबल कॉन्फ्रेंस भेले ब्रिटिश और इंडिया के बीच में, तो ये डिप्रेस्ड क्लासेस के रिप्रेजेंट केलखिन और कहलखिन जे हमहूँ सब चाहे छियै जे ब्रिटिश गवर्नमेंट जाए, कियाकि हमरो सबको कोनो फायदा एहन भऽ नहीं रहल है ब्रिटिश गवर्नमेंट के रहला। किछ दिन बाद ई चाहत रहथिन जे हमरा सबके एगो अलग इलेक्टोरेट भेट जाए। किछ दिन बाद भेटो गेलै, लेकिन फिर गांधी जी के कहला से भीमराव अम्बेडकर ओकरा ठुकरा देलखिन और फिर पूना पैक्ट साइन केलखिन। पूना पैक्ट में ई रहे जे सब केओ यूनिटी से रहते, जे गांधी जी चाहत रहथिन सब केओ यूनिटी से रहते, लेकिन डिप्रेस्ड गवर्नमेंट का बेसी रिप्रेजेंटेशन भेटलै। तब पूना पैक्ट साइन भेलै। ओकर किछ दिन बाद फिर ई जे छथिन से हिनका जहन भारत का आज़ादी भऽ गेलै 1947 में, तो हिनका भारत का कॉन्स्टिट्यूएंट असेंबली के चेयरमैन बनायल गेलै, जे ई ओ लिखथिन हमर सबके जे संविधान छै ओ। ओकर बाद फिर ई हमर सबके संविधान लिखलखिन और 26 जनवरी सन 1950 में हमर सबके संविधान एलै से यह लिखलखिन मेनली। कॉन्स्टिट्यूएंट असेंबली में औरो लोग रहे। ओकर बाद फिर ई बौद्धो धर्म के बहुत बड़का फॉलोअर रहथिन, तो ई बुद्धो धर्म ला बहुत काज केने छथिन। एक बेरी बुद्ध धर्म ला कतौ गेल रहथिन कोनो स्पीच दै ला, तो ओकर 7 सप्ताह बाद 6 दिसंबर हिनकर मृत्यु भऽ गेलै। हमरा 1957 अहाँ सब एक बेर डेट चेक कऽ लेबै, तो ओहि टाइम हिनकर मृत्यु भऽ गेलै। तो यह रहा भीमराव अम्बेडकर कहानी। आशा है अहाँ सबके वीडियो नीक लागल हुआ। धन्यवाद।